प्रणाम। हम ही संजीत संजीत बख्तरिया और अपने सब देख रहे है खबर मग्घी, खबर सब भाषा अपन। तो आज हम चर्चा करबै बिहार मांगे रोजगार संगठन के। अभी पूरे बिहार में एकर चर्चा सब जगह हो रहा है, खास करके युवा लोग एकरा से जुड़ रहे हैं और सोशल मीडिया पे भी काफ़ी एकर चर्चा है, ज़मीन पे भी काम हो रहा है। और हम यही संगठन के लेकर के आज आम लोग से राय जानबै कि लोग इस संगठन के बारे में का सोचा हथिन, का जाना हथिन, आखिर ई संगठन है का जे सोशल मीडिया से लेकर के ज़मीन पर उतर करके भी सरकार के विरुद्ध न कहल जाए, रोजगार बेरोजगारी के विरुद्ध, खास करके इनकर मुख्य मुद्दा रोजगार है और रोजगार पर अपन आवाज़ बुलंद कर रहा है। और यही वजह है कि सबसे ज़्यादा युवा इस संगठन के साथ जुड़ रहे हैं, संगठन के विचार से जुड़ रहे हैं। और ये तो सबको ही जाना है, बिहार में न बल्कि पूरे भारत में रोजगार सबसे बढ़कर समस्या बन के उत्पन्न होल है। तो हम आज बात करबे वैसे ही आम आदमी से जब बिहार मांगे रोजगार के बारे में का जाना हथिन, बिहार मांगे रोजगार सच में कर का रहल है, जे बिहार मांगे रोजगार के बारे में हम आम आदमी से बात करबै, चर्चा करबै और देखबै कि उ का सोचा हथिन संगठन के बारे में, संगठन के साथ कैसन भविष्य उ देखा हथिन और इस संगठन के मुद्दा से उ कितना परिचित हथिन, ये से हम बात करबै। तो अपने देखते रहू खबर मग्घी और हम तुरंत मिलवा रही है आम लोग से। कट के लूँ जी, चलो। जी, अपने देख रहे है खबर मग्घी और हम आज अपने से बात करल चाहबै। अपने सोशल मीडिया से तो जरूर जुड़ल होबू, काहे कि आज के युवा सोशल मीडिया पर न रहे और ऐसे जमीन पर भी देख रहे हो बिहार मांगे रोजगार नाम के एगो संगठन खूब चर्चा में है। तो आज हम अपन काज खास कार्यक्रम सोशल मीडिया से जुड़ल कार्यक्रम में अपने के से बात करल चाहे कि उस संगठन के बारे में अपने का जाना हो। बिहार मांग रोजगार से हमू जुड़ल हियो। अच्छा, हाँ, तो उनका हम सदस्य जुड़ल सदस्य ही है और बड़ी बढ़िया काम हो रहा है। अब देखूं ओखन के कहना है कि बिहार होवे के चाहिए समृद्ध, सम्मानित, पलायन मुक्त भय। मतलब कि सीधा सीधा कहला कि भैया बिहार से कोई बाहर जाए तो शौक से जाए, मजदूरी में कोई ना जाए। अगर यहीं उद्योग धंधा रहते हैं बढ़िया से तो आज 4 करोड़ बिहारी जो है सब ये पलायन तो बहुत बढ़िया सब बड़ा सब समस्या है। पलायित है। अगर ई पलायन दूर हो जाए, 7-8 हज़ार 9-8 हज़ार के नौकरी जाके आदमी राजस्थान, पंजाब और यूपी, महाराष्ट्र में करा है, अगर यहीं पे रोजगार मिल जाए तो कितना सुखी संपन्न सब रहते हैं। जी, ये तो ये बहुत जरूरी है। सोचू हमहूँ सोचिए, पहले हम देखलिए कि का एखनी करे थे, ये फिर देखलिए तो मुद्दा बड़ी क्लियर है कि भैया सोचू कि आज़ादी के 70 साल के बाद सब जितना राज्य है पूरा पूरा भारत में सब में हो गया औद्योगिक क्रांति लगभग, लेकिन हमने का है, हमने ये काम कर रहा हो, चाहे वो सॉफ्टवेयर इंजीनियर हो, चाहे वो आम मजदूर हो, सबके जाए लाओ बाहर, तब भैया ये सिलसिला कहीं ना रुकता है। मतलब इनकर मेन मुद्दा है बेरोजगारी के खत्म बेरोजगारी, करना। हाँ। और बेरोजगारी के खत्म करे के मतलब ई न है कि बिहार से बाहरे जाके ना, बिहार में बिहार बेरोजगारी में बिहार में और रह हम करके- बड़ी खुश हो कि आजकल के जो बिहार के युवा है ये कम से कम इस मुद्दा पे बढ़िया जम के सब साथ दे रहे हैं। तो हम बड़ी खुशी हो और इस संगठन से हमारा बड़ी उम्मीद हो लगा हो कि बिहार में बदलाव हो के रहे। अच्छा, एकर काम करे के तरीका का है? अपने जब कहलू कि हम एकर सदस्य है तो एकर काम करे के तरीका का है, कैसे काम करे है, युवा के बीच कैसे जाए है और आम लोग से कैसे जुड़ रहे हैं? काम करे के तरीका बहुत बढ़िया है, सोशल मीडिया पर भी है, ग्राउंड लेवल पर भी है, लगातार लोगों से जुड़ रहे हैं, ठीक है। और कोई राजनीति ना करत है कि बस मुद्दा का है कि भैया यहाँ भी उद्योग फैक्ट्री वगैरह लगे के चाहिए। जो युवा है कहीं पढ़ रहे लिख रहे, कोई पढ़ाई में डिस्टर्बेंस ना आवा जुड़ा और जितना दे सका एकरा में योगदान उतना योगदान अच्छा, लेवल जा रहले। अपने से कैसन योगदान लेल जाए है संगठन के लेकर के? अब जब भी जैसे कहो है संगठन में कि कभी अगर उस तरह से प्रोटेस्ट हो लाए, जैसे कि मान लिया कि रोजगार के खिलाफ कि सॉरी खिलाफ ना, रोजगार उठा यहाँ पे आवेला, रोजगार आवे हाँ, एकरा। आवे के ला, तब भैया हमनी भी जा करके दे दिए योगदान ओकरा में जा करके, ठीक है ना। और कभी कभी जैसे कि सोशल एक्टिविटी भी होते रहे एकरा में, तो सोशल एक्टिविटी में जब होते रहे तो वहाँ जाके दे दिए योगदान। तो बड़ा ही नीट एंड क्लीन काम हवा। हम तो उम्मीद कराई और तो हर चैनल के माध्यम से कहा भी हो कि जितना युवा एकरा में जुड़ सकलथिन है सबके जुड़े के चाहिए, काहे कि बिहार के मान सम्मान के बात है, समृद्धि के बात है और बिहार के बात है। अच्छा, मतलब एकर पूरा मामला क्लियर है कि हम खाली बिहार के बात करबै। एकदम एकदम क्लियर मामला है। बिहार के सम्माने के तो लड़ाई है। अच्छा, जब तक सम्मान न मिलते हमने के तब तक हमने जीवे कैसे? ई बात सही है कि जब दूसर के घर में ज्यादा दिन टिकबा तो इज्जत तो नहीं। इज्जत तो नहीं मिलता बा। तो इज्जत के लड़ाई बा, समृद्धि के लड़ाई बा, और हमनी के इज्जत तबे मिलते जब हमनी अपने घर में रह के कमेबे और खेबे। दूसरा के घर में कमेबे खेबे तो इज्जत दू ना पैसा मिलते। कम मिले लेकिन शिक्षा घर में- पर भी फोकस है बिहार मांगे रोजगार के। शिक्षा में सुधार, पर्यटन स्थल में सुधार, बहुत सारा एकर मुद्दा है जिसमें सुधार लावे लगी कोशिश करी थे बिहार मांगे रोजगार। दिन प्रतिदिन आगे अच्छा एक स्ट्रेंथ होवल जाइत है, बढ़ते जाइत है और जनसंपर्क लगातार चलते जाते थे, कभी ई गाँव तक कभी ऊ गाँव। जब तक लोग जागरूक न होती तब तक ई चीज़ के बढ़ावा ना मिल पाते। एक बात हम आओ कहल कहल चाहबे, जहाँ लोकतंत्र के बात हुआ है तो जनमानस के बात हुआ है, भीड़ के बात हुआ है। लोकतंत्र भीड़ तंत्र लोग कह रहे कि भीड़ से चले है, तो अपने के मुख्य उद्देश्य जन जागरण है, आदमी के जगा देना है या फिर सीधे राजनीतिक हस्तक्षेप ना है? आदमी के जगा देना है। जब आदमी जाग जाएगा तो अपने आप वो सब चीज कर लेगा, लेकिन आदमी आज सोया हुआ है। एक अध्यक्ष हथिन रंजय भैया, एक दिन बात होले हल हमरा, तो उनकर कहना है कि आदमी के जगाना है, और जब उस तरह से होता ही लगता ही कि बहुत कुछ कर सकलिए है तो आगे भी विचार करल जैते। काहे कि लोकतंत्र में बिना राजनीति में उतरे कुछ ज़्यादा मुकाम तक अपने न पहुंच सकहु। कहे कि भाई लोग ना तो अगर आगे लोग लगते लीडर चुना हथिन और लीडर के पास अपन कुछ आइडिया होवे है जरा से वो लोग के आगे ले जाथिन। ना तो तो रंजय जरूरत जो है- रंजय सिंह जी जो हथिन बड़ी बढ़िया नेक विचार है और उनके ही सानिध्य में सब धीरे धीरे बढ़ रहा है। ठीक है, तो उनकर विचार क्लियर है कि अगर क्लियर तो उस तरह से ना है, लेकिन कि अगर सब कुछ ठीक रह है तब राजनीति में भी आ उतरल सकले जा है। सके। और अच्छा, सब कुछ जब ठीक हो सकले बात है। हो सकले कि फ्यूचर में माने भविष्य में राजनीति में आई भाई हाँ। तो अपने के पास बिहार के समृद्धि, सम्मान, भय और पलायन से मुक्ति दिवावे खातिर कुछ आइडिया है दिमाग में, या बस जैसे सब लोग आवा थी नया नया रोज पार्टी बने थे भी हजार गो और लोग आ जाती ना पार्टी बना के काम शुरू कर देती ना, उनका पास कोई विशेष विजन मिशन न रहा है, बस पार्टी। मैं देख लूँ, ये तो हमारे पर्सनल राय है। ठीक है कि देखे थे 15 साल चल ले लालू राज, 15 साल नीतीश राज, तो एकरा में जे कमी है यही यही दूर करे ला है। एकरा कौन दूर करते? युवा। अब जे जेकर उम्र हो, हम ई ना कहती कि 50 55 60 साल के आदमी के पास दिमाग ना हो, लेकिन कोई एक टेक्निकल आदमी चाहिए, वो ढंग के आदमी जे नया एरा के नया युग के समझ सकले, वो समझते तबे सारा का सारा जो सिस्टम है वो सुधरते। अब नया आदमी के यहाँ जरूरत हो, अब बड़ी हो गलो, अब नया आदमी के हम सत्ता दहू तबे बदलाव अतो। और अब बिहार बदलाव मांगित है, ये बात एकदम 100% सत्य है। हाँ, ये तो सच है कि लोग लास्ट में तो हम यही कह रहल थी कहबो, है। लास्ट में यही कहबो हम कि देखा ई पलायन के सिलसिला रोकेला हो तब बिहार मांगे रोजगार के साथ सबके जुड़े पड़तो, दूसरा कोई उपाय अभी तो ना हो। मतलब कहे के मतलब है संगठन हर तरह से तैयार है, यदि आइडिया के भी जरूरत पड़े तो आइडिया भी देवे लगी। बिल्कुल, भाई बिल्कुल। इस तरह से हम बिहार के सम्मान समृद्धि दिलवा सके, हाँ, पलायन रोक सके, भय भय मुक्त आओ। करवा सके लोग के। मतलब एकदम विजन क्लियर है कि हमको हमरा बिहारे में रोजगार चाहिए, बिहारी के बिहारे में रोजगार चाहिए और समृद्धि चाहिए, संपन्नता चाहिए, पलायन से मुक्ति चाहिए। रोजगार हो गई तो पलायन तो अपने हाँ, आप बस, खत्म बस, होते। और हमरा तो लगा है कि पलायन मुक्त बनावे लगी उद्योग धंधा जरूरी है, बिना उद्योग कुछ हो कुछ हो तो सब रोजगार जरूरी है, और इस खातिर सबसे जो जरूरी है वो भय से मुक्ति। काहे कि बिहार एक समय है कि लोग कहलथिन कि कहाँ पहुँच गए हैं, और वो आज तक करेजा में धक से लोग लग के लगा है, तो लोग रोजगारो अपन करल चाहथिन तो बिहार से बाहरे। तो अपने के तो बड़ी बढ़िया लगले जान के, अपन संगठन के मेंबर के नाते तू बतैलू सब कुछ, तो एकदम क्लियर हो गए सब कि का मुद्दा है। और हम खबर मगही के तरफ से अपने सबके धन्यवाद दहिए जी, धन्यवाद और प्रणाम करही। और ये सिलसिला जारी रहता है, हम विभिन्न संगठन के साथ और आम खबर भी अपने तक पहुँचाते रहबै खबर मगही के माध्यम से। और खबर मगही के उद्देश्य साफ है, खबर सब भाषा अपन मतलब अपन मगही भाषा में भाषा के विकास के एक आंदोलन भी समझ ले हुए एकरा। और मगहियन जहाँ भी रहथिन, चाहे वो भारत हो, नेपाल हो या मॉरिशस, जहाँ भी रहथिन वहाँ तक की मुहिम पहुँचते। एक बार फिर खबर मगही के तरफ से हम सबके प्रणाम करे थी।